मैं हो गया तैयार अब राउत बाजार जाए बर, और राउत बाजार के सीन दिखाऊं संगवारी हो मैं तुमन ला। तो चला चलबो सीधा राउत बाजार के अंदर म खमरिया के। तो कैसे लगे मेला ते मन तुमन ला दिखाऊं संगवारी हो, बहुत अच्छा लगही। तो मैं देख कुछ ऐसे तैयार हो गया हूँ, चला सीधा चलबो हमन राउत बाजार खमरिया के। ये तरफ ले संगवारी हो कुछ ऐसना नजारा है, देख सकत ह कितना सुंदर है। और ये मेरे तालाब है, तालाब के पार से मैं निकालत हूँ वीडियो संगवारी। तो संगवारी हो, पहली गेट से मैं घुसे हूँ तो एकदम सुना साना है एती बर। एती मन के कहना है कि एकदम धंधा पानी डाउन है। और ये तरफ बैग दुकान लगे, देख सकत ह, कपड़ा दुकान है, बहुत सारा दुकान आए हैं संगवारी हो। और हमन एदे जात हन अब, ओकर बाद का बोलथे संगवारी हो, एती बर जो गरम कपड़ा के दुकान लगे, काफी भीड़ है। और एती बर पुतरी खिलौना के दुकान है संगवारी हो, ए मेरा मिठाई के दुकान है संगवारी हो। बाकी आसे और संगवारी हो, 100 रुपये में घड़ी, एक से एक घड़ी, इसने इसने डिजाइन के घड़ी। तो संगवारी हो, हमन खमरिया के राउत बाजार आए हन, और कोई भी राउत बाजार में हमर यादव भाई के नाचा नहीं देखे तो राउत बाजार नो है। तो चला देखबो राउत भाई मन के, यादव भाई के हमर नाचा। स्कूल बैग जो बाजार में आपको 400-500 मिलेगा, हमारे यहाँ पे। तो संगवारी हो, चप्पल जूता है, सैंडल एक से एक, 150 रुपया में एक से एक सैंडल जूता है। तो मैं देखा दे अपन सेल्फी लेत रहे संगवारी हो, तो भाई भी ये दे तैयार हो गए। और एक लड़की देखिए हाथ ला कैसे करी संगवारी हो, ये देखिए लड़की ला ना, वो वीडियो जहाँ होइस तो हाथ ला देखिए ओकर ये। तो संगवारी हो, ये खुशी बहुत मजा आइस। और ये तरफ हमन के यादव भाई मन के नाचा चलत हे और बहुत सुंदर लगत हे हमन के मेला हा, लेकिन मेला में भीड़ नहीं है संगवारी हो। तो ये चाचा भी के कहना है कि मोर थोड़ा सा वीडियो बना ले भाई। तो चला देखन फिर यादव भाई मन के डांस। त संगवारी हो, हमर मनपुरुष जी के मूवी लगे हे छत्तीसगढ़ी एक लव स्टोरी संगवारी हो, और श्री जिया टाकीज बलौदा के संगवारी हो, अकलतरा बलौदा लिखे हे। और ए तरफ के नज़ारा देखा संगवारी हो, तगड़ा दिखत हे। बाकी मैं वो तरफ के नज़ारा दिखाऊं तुमन ला, ओखर पहली एला देखा कि हमन जात हन वो जगह म, और वो जगह म जाए के बाद दिखाऊं संगवारी हो कैसे दिखत हे सामने से, अच्छा दिखत हे कि का दिखत हे। ठीक है, तो चला हमन के वीडियो में देखा है, मेरे डिस्को झूला लगे संगवारी हो, ओती बर मौत कुआं हे, और संगवारी हो ओती लइका मन के झूला हे, बहुत सारा झूला बहुत ज्यादा आ रही है संगवारी हो, तो काफी भीड़ भी है ए तरफ, और वो तरफ तो उतना खास नहीं है संगवारी हो। तो हमन की जो है फालूदा है ते गुल्फी, अरे बहुत सारा भाई, ये तरफ अच्छा लगत हे माहौल हा, और वो तरफ तो पूरा खाली रहिसे। और संगवारी हो ये तरफ ना का बोलथे टिकट घर है, वहाँ हमारे एक झन दोस्त है हमारे गांव के आसपास के, तो ओकरे से हमन देखेन तो सोचेन अरे तुमन झूला झूला चलाथा का ऐसे करके डिस्को झूला, तो नहीं भाई हमन ऐसने आए हन कहिस। तो संगवारी हो, ये मेरे चाउमीन दुकान है, एग रोल बनाथे संगवारी हो, और हमन के सब्सक्राइबर भाई ये है, तो हमन के सब्सक्राइबर भाई के भी वीडियो ले लिए। और ये डिस्को झूला देखा एकदम खाली है, और जो दिखात रहे टिकट घर में अंदर में संगवारी हो, वो हमन के दोस्त है संगवारी जो हमर, ठीक है। तो ये डिस्को झूला भी वो नहीं हुए हैं। और ये हमन के कोरबा से संगवारी हो, कोरबा से भाई मन हे और हमन सब्सक्राइबर हे उमन, तो आयल के साथ मरी से संगवारी हो, तो उनकर साथ भी वीडियो ले लिए मैं थोड़ा से। और हमर वीडियो ला अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए संगवारी हो। ये हमर भाई कोरबा के मन, कोरबा से आए संगवारी हो। तो बिल्कुल लाइक करा वीडियो ला, और हमर सब्सक्राइबर है। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन ला, जो हमर गाँव ग्राम खमरिया के राउत बाजार में आया। और देखा था लइका मन कैसे उछाल मारत हे संगवारी हो। तो ये सुंदर है बहुत ज़्यादा। ये साल संगवारी हो, यहाँ बहुत ज़्यादा झुल्ला ज़्यादा आए संगवारी हो, ठीक है। तो ये मेरा मौत कुआं के विज्ञापन करत संगवारी हो, सुना कैसे कहत हे तेला। 40 रुपया। त संगवारी हो, झुल्ला ह बिल्कुल खाली चलत हे, काबर आदमी के कमी बहुत हे, भीड़ नहीं हे, तो झुल्ला ल अइसने झुला दे संगवारी हो। और हमर ये यादव भाई मन के साथ थोड़ा से मैं सेल्फी ले हूँ संगवारी हो, और ओकर बाद देखा वीडियो और कुछ वीडियो ला दिखात हूँ तुमन ला, बाकी ला देखिए संगवारी हो। तो ये दे फिर यादव भाई मन ए मेर आए रहिथे और सब गना नाचथे संगवारी हो, और कुछ राधा कृष्ण बने रहिथे और का बोलथे मन बहुत सुंदर से एके टोली रहिस हे संगवारी हो, ज़्यादा तो यादव भाई मन नहीं आ रहिस हे। और का बोलथे, यहाँ से हमन चलबो सीधा वो हवाई झुल्ला के पास, और हवाई झुल्ला के पास तुमन ला दिखात हूँ वहाँ के कैसे नज़ारा है संगवारी हो। लेकिन यहाँ की ना मोर कैमरा थोड़ा से खराब हो गए संगवारी हो, जो कैमरा के सेटिंग है, तो बाद में मोला पता चलिस कि मोर कैमरा के सेटिंग खराब है संगवारी हो। तो बाकी के एती वीडियो ना बहुत गंदा है, खराब आए संगवारी हो, ओकर बर माफ़ी चाहूँ आप मन से। और तो देख सकत ह, लेवा तेला थोड़ा से म्यूजिक में सुना देत हूँ। देखने वाले जब इस मंचन और खेल को देख लेता है, तो देश का आखिरी का टिकट दिया जा रहा है, इसीलिए प्रतिभा, ये जब से बंद हुआ। नहीं, नहीं भाई, नहीं, नहीं। संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक रहिस हे। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दिया, काबर थोड़ा से कैमरा के सेटिंग खराब रहिस हे मोर ना, ओकर नाम से सही शॉट में वीडियो नहीं बना पाए। तो संगवारी हो, मैं चलहूँ आज बिलासपुर, और बिलासपुर में कुछ चीज़ लेना है मोला, तो का चीज़ लेना है ओला नेक्स्ट वीडियो में दिखाऊँ संगवारी हो। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।